अभी शॉपिंग नहीं होय, हमर मन के शॉपिंग चालू हो गे। अभी घर जो शादी होने वाला है, वो शादी कार्ड छप के आ गे हे। तो हमर छवि बेटो के घलक जो है नाम लिखा है। संगवारी हो, शादी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आगे आप मन जो वीडियो देखहू, ओ में जो है मैं अलग लुक में हूँ, अलग साड़ी वाड़ी पहने हूँ, माफ करहू। वो जो वीडियो रहिसे, मतलब जो फ्रंट वाला जो पहली में डालथन, इनके भी जो मैं बनात हूँ, वो वाला वीडियो जो है मोर से गलती से डिलीट हो गे हे। अभी देखे हूँ मैं, हाँ, एडिट करके देखे हूँ, तो फिर तुरंत फिर से मैं शूट करत हूँ, तो कल ये माफ करहू मोला। आगे के वीडियो ला आप मन देखहू, तब मोला पता चल जाही। कुछ खरीदी वरीदी करे गए, मतलब कुछ ऐसे छोटे मोटे से व्लॉग हरे। आगे देखो अपन खरीदी करे हन, का का खरीदी करे हन, काबर करे हन, ये आप मन ला आगे वीडियो में पता चलही। त जरूर आप मन हा देखहू पूरा वीडियो ला, ठीक है। अउ खरीदी का का खरीदे हूँ, एकर वीडियो भी आप मन ला अगर चाहिए रही त बताहू कमेंट में, त मैं हा ये वाला वीडियो भी लेके आप मन के सामने जल्दी से जल्दी आहूँ, ठीक है। तो चलो आप मन ये वीडियो ला देखो, अउ संगवारी हो, मोर वीडियो में ला पहली बार देखत हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ संग में घंटी भी ला जो है दबा लो आप मन। चलो ठीक है, तो आप मन ज़्यादा बात ना करते हुए आप मन वीडियो ला देखो, ठीक है। बस का दुख ला बताबे संगवारी हो। आ गे मैं हा रसोई में, अउ बने हे आज इडली, अउ ये रहे सांभर, जो कि करे कर, मतलब फ्रंट कैमरा से भी दिखत नहीं है, जैसे इडली भी दिखाया था। अउ ये बने हे इडली, तो चलो मैं निकाल देता हूँ अपन खाए बर। सुगंध मस्त आत हे लाल जाके। ये इडली अउ सांभर, तो चलो खाथन अभी। अउ ये खाथे भात अउ साग, बने हे कांदा भाजी, है जी। Yummy yummy. बड़ी डाले यार, फिर से डाले। मस्त, मस्त हो गया। बड़ दिमाग बने इडली, एक साल बाद में। तो अभी हमन आहन फैंसी स्टोर आ रहे हैं, अउ एकर पियत हन गन्ना जूस ले रहे हैं, जो कि लेना इसे। चलो पीथन। चलो ठीक है। अब फैंसी गे रहे तेकर निकल गन फैंसी ले का। बड़ी गिलास। अब चलो घर चलबो। हमारा शादी के शॉपिंग करत हन, कैसे करी? जेकर शादी तेकर अभी शॉपिंग नहीं होय, हमर मन के शॉपिंग चालू हो गे। अभी एकर बाँचे खंगे, मतलब हो गे हे भाई, अउ बचे हे बे, फैंसी सामान बचे हे, बाकी हो गे हे अउ बहुत सारा कपड़ा लत्ता, यानी कि चोरी पहुँच रहे फिर मिलबो जी। देखो संगवारी हो, साड़ी पहन के देखा था, शादी के दिन कैसे दिखूं की के, अपन भौजी की साड़ी पहन के। ऐसे मत कर, कोई एकदम से फोटो खींचत का आते हो। अरे खींचा तो रुके। त संगवारी हो, हमन हा आ गेन मार्केट, मतलब रोड साइड गे रहे हैं, रोड तरफ से आ गेन, फैंसी गे रहे हों, कुछ कुछ सामान खरीदना रहिसे, शादी के तैयारी। अउ संगवारी कूलर पंखा चलत हे, त मोर आवाज़ हो सके तो कम आही, माफ करहू कर दी मोला, मैं बंद नहीं कर सकूँ कूलर पंखा ला अभी फिलहाल, काबर कि मोर बेटी जो है, मोर लाडली बेटी सो गे, अभी आ होना है ना, त एला सुवा हबो। सीधा करन हे का मुड़ी। त फिर मार्केट से हो गे, अउ हमन हा खरीदी करके आ गे, जो भी लेने से। फिर भी कुछ कुछ छूट ही गे मोर, अतना सारा सोच सोच के याद करके ले हूँ, लेकिन कुछ कुछ चीज़ जो है खंगेच गे, मतलब याद नहीं से, वो समय में भुला गया। लिस्ट बनाए रहे हूँ, तेमे ज़्यादा भी याद नहीं से, लिस्ट बनाए समय भी याद नहीं से, और दुकान में जाए के बाद भी याद नहीं से मोला, तो फिर से भुला गया मोला। तब देखथन एको दिन में उजाड़ मिलही, तो फिर मंगाहूँ काकरो कर ले। तो चलो बने रहो अपन व्लॉग में। मैं आके कान के निकाल लो, मोरे बहुत ज़्यादा मतलब खुजली होथे संगवारी हो, तेकर सेती मैं ज़्यादा नहीं पहना। अब अभी वो वाला निकाले, छोटे टॉप्स निकाले तो पहने च नहीं हूँ जल्दबाजी में, बस वही पहन के रहूँगा। मैं ज़्यादा आर्टिफिशियल बहुत कम पहनता हूँ कान वान के। सो गे, सो गे, नहीं चिल्ला रहा, नहीं चिल्ला, छवि, छवि की चिल्ला रहा है। सो गे, सो गे, जा बाद में आबे, हैं? हाँ, बाद में आबे, हैं? चलो ठीक है। लइका मन खेलात रहिस। नया खेलात रहिस ना? हाँ। ये खेलात रहिस ओकर बड़ी मम्मी है, अउ चेस्ट में सब कोई रहिस। चलो संगवारी हो, बस बने रहो आप मन। संगवारी हो, ये देखो हमारे घर जो शादी होने वाला है, वो शादी कार्ड छप के आ गे हे। अउ बांटे बर भी बहुत सारा चल दे हे, अउ ये नाम भी लिखाए हे, एक झन जाने वाला है एकर। अब कोने होही कोनो। ये देखो कैसे दिखत हे प्रिंटिंग ह, मस्त दिखत ना। एला जे दिन पसंद कर लिस ना, ओ दिन हमू मन गे रहेन, थोड़ा मतलब देखे, मतलब कैसे मस्त दिखत हे। अउ एती अंदर में सबके नाम लिखा हे, एदे, तारीख 20/21 के हे। अउ पायल, सॉरी, मतलब यशु मनन के हरे सगाई हे। सगाई नहीं, यानी कि जेकर सगाई हरिस, तेकर शादी हरे यशु के, ऐसे बोलना चाहत रहे हूँ मैं। अउ एमे सबके नाम लिखा हे, हमरो मन के लिखा हे, वही कोनो करा हे, एदे लिखा हे। अउ हमर सबसे इम्पोर्टेंट तो हमर, मोर छवि बेटो के घलोक जो है नाम लिखा हे कार्ड में ना बेटी, तोर नाम लिखा हे सोना। देख भी दिखा दो, ये दे। नन्हे नन्हे पाँव हमारे, कैसे आए बुलाने को, मेरी बुआ की शादी में भूल न जाना आने को, छवि चेष्टा। ये देख ना, मस्त सुंदर कर ले। बटा गे हे संगवारी हो, उस तरह कार्ड में बटे बर चल दे हे। आज ओकर मतलब छवि के नानी नाना मन बर घलो कार्ड गिसे। अउ कैसे खड़े हो? सॉरी, 4 नहीं, 5 बजने वाला है। अउ चलत हे कुछ कलाकारी मोर ना। ये हरे मोर कलाकारी जो कि मैं बनात हूँ, अभी कुछ बनाऊँ फ्लावर्स, एकर ऊपर में बटन लगाऊँ अभी। तो कलाकारी करत हूँ मैं यहाँ। कटिंग अभी एक बचे बनाए के, बहुत सारा बना चुके हैं करा। देख, ये देख, पाँच ठो बन चुके हैं, एक ठो बचे बनाए के, फिर बना लेता हूँ। अब बताऊँ कि काबर बनाता हूँ, ठीक है? चलो ठीक है, बना लेता हूँ जी। देखो संगवारी हो, बन गे मोर ये फ्लावर्स जो बनाए हूँ मैं अभी। अउ एला मैं लगाहूँ मोर कपड़ा में, जैसे डिजाइन करहूँ अपन दिमाग से लगाहूँ कुछ भी। अउ एला नी, बस ऐसे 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 टक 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 कर देना है सब डहन, जो भी मोर ब्लाउज में टक करहूँ एला, ओकर से लुक थोड़ा बदल जाही, सिंपल है वो, अच्छा दिखी। देखो देखो देखो, गंदी बेटी क्या खा रही है, क्या खा रही है? वो खाने का चीज है, वो खाने का है वो? हाँ, खाने का है वो? तू लागे तो समझ नहीं तो रखू थोड़ी ना। बरोबर नहीं है, दांत कर सकती है रे। छी, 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 छी। छी, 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 छी। दे बेटा, दे। दे ना, दे। आ, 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 मेरे खिला दे। नहीं खिलाएगी मेरे को? का स्वाद आता है मांगने में? देख ना कैसे चाबा नीचे मारते हैं। ये भाई, ऐसे ही कर लेना। डफली वाले, डफली बजा। हाँ, ठीक, वेरी गुड। ऐसे बजाते हैं। ओ, ये कचरा धरे बर आहे। क्या है? क्या है? क्या है? नहीं पाऊंगी मैं, मैं काम कर रही, दिख नहीं रहा तेरे को, लहसुन छील रही बेटा मैं। जाओ, दीदी बुला रही, दीदी बुला रही है, वो दे, जा। और दीदी बुला रही, जाओ। त संगवारी हो, पापा मन बाजार गे रिहिसे, अउ उहाँ से लेके लाए हे दे, झाड़ू पोछा करे के वाइपर अउ लाइजॉल। देखो, बड़ा वाला लाइजॉल हे, लइका मन बड़े होगे ना, त डाल के पोछथन, पोछे बर यानी कि। अउ एती बर लइका मन खेलत हे। अउ एती झिल्ली में लाए हे हार्पिक वगैरह हे, अउ घर के किराना सामान कुछ कुछ खत्म करते। अउ पापा अपन बर कपड़ा लाए हे शादी में सिलवाए बर। कैसे दिखत संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। अउ एती मोर बेटी ह खावत हे दाल, कूलर चलतिस ते, तो मोर आवाज़ नहीं आत रहिसे, त मैं अलग से डालत हूँ आवाज़ ला। अउ पहली बार जो चुपचाप बैठ के शांतचित दाल ला पियत हे, नहीं तो पूरा हाथ गोड़ में छबड़ात रहिथे। क्या खा रही है बेबी? खीरा खावत हे, खीरा, खीरा खा रही बेबी। कैसे बैठी हो? एकदम लाड से बैठी है, लाड साहब है। मोटू पतलू ले, मोटू पतलू ले, पेटू पेटू ले। मैं कहीं नहीं जाने वाली। अच्छा, अच्छा, बैठ ना। जा, गंदी। मेरी शादी हो चुकी है बेटा। पर नंदिनी का खीरा खा लो संगवारी हो। आज रात वो भी हो जाएगा। हाँ, मेरे मम्मा को, हाँ। हाँ। ये दे रे। हाँ। हाँ, एक बार और। हाँ, खिला दो मेरे को। नहीं खिलाएगी? मेरे डोल रे, छोनी उठी। पेटू, पेटू, पेटू। खीरा खाऊं, गदर, गदर। नम, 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 नम। नम, नम, नम। तो संगवारी हो, मोर आज के ये वीडियो बस अतने ही, अतने ही रखथन बस, ठीक है। अब वीडियो में अतका दूर आए हो, मोर वीडियो ला अतना दूर तक देखे हो, तो वीडियो ला लाइक कर दू, पसंद आए तो, अउ प्यारा प्यारा कमेंट कर दू, अउ चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर दू, अउ वैसने शादी के वीडियो भी आप मन ला आगे देखे के मिलही। तो चलो ठीक है, मिलबो अवइया वीडियो में नवा ब्लॉग में। शुरुआत है। सो गए जी? हैं? आज सो के देखो, ऐसने सोवाथे तो सो जाथे बिना टाई के। उतार के सोए तो सो। चलो ठीक है, फिर वो अगला वीडियो में जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।